संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हे संझा के बेरा, अउ संझा के बेरा हमन आए हन हमर छत में। अउ आप मन ह पूछथो ना कि ये नोनी मन ह कोन हे, ऐसे कहिके एकरो वीडियो में। त ये नोनी मन हरे संगवारी हो, हमर ननंद रानी हरे मन ह। मतलब ए मन ह ना चाची के बेटी हरे, है ना, चाची चाचा के बेटी हरे दुनों कोई ह। अउ इहिचे रहिथे संगवारी हो, है ना। आप मन पूछत रहो कोन हरे नोनी मन ह, ऐसे कहिके। त अभी हमन छत में एकर सेती आहन, काबर कि देख सकत हो हमर ये फंसे हवे ओदे मोबाइल ह। हमन अभी कुछ कुछ वीडियो के शूट करत रहे हवन। अउ सुन, आप मन सोचत हो स्टैंड कहाँ मिले कहिके, तो स्टैंड कहीं नहीं मिल सके। संगवारी हो, स्टैंड है ना, पूरा होममेड स्टैंड हरे, आप मन देख सकत हो। ये दे मोर पति देव के कलाकारी हरे, दिमाग हरे। अउ मोर आए ले संगवारी हो, लगभग ये ना चार पांच घाव मॉडिफाई हो गे हवय पूरा। अउ नया डाले हे, अउ पूरा ना नया जो ये आथे, ये का चीज के हरे? ये माइक स्टैंड के हरे। माइक स्टैंड ला पूरा नया नया लेके काटे हे संगवारी हो। त इसने ये दिमाग घलो नहीं रहना चाहिए, अब्बड़ खइत्ता करथे सामान मन ला। अउ अभी हमन ह छत में ये दे वीडियो वगैरह बनाए हन, अउ पहली बार कोई कैमरामैन ह, मतलब बोल सकथन अभी, काबर कि आप कैमरामैन के भूमिका निभात हो, है ना, कोई मोर शूट करत हवे। मैं हमेशा रुपया घलो दिस हे। कोन ह? कैमरामैन हो तेकर से। अच्छा, हाँ। हमेशा मैं हा अपन वीडियो ला खुद से बनाया हूँ, लेकिन पहली बार कोई मोर वीडियो ला शूट करत हे, वैसे करत रहिस, लेकिन अभी प्रोफेशनल कैमरामैन आगे हवे, है नी? तो हर भूमिका में और एडिटिंग के भी काम कर, बताना गा। मोर ला? मोला कुछ कुछ नहीं करे हन ना। कुछ कुछ ला गा। हाँ, कुछ कुछ ला, बहुत चीज ला गा। इंस्टाग्राम के अभी जब से शादी होय ना, जब से शादी होय तब से इंस्टाग्राम के जितना भी वीडियो है सबला ही एडिटिंग करथे, है ना। आप मन पूछथो कि दीदी ते खुद से एडिटिंग करथस का, कि मैं खुद से तो करथों, लेकिन बहुत आपके फैन मन ना मोला बड़ खिसियाथे, खुश नहीं रहते का, ऐसे कि बता दे जी थोड़ा बहुत। बेचारा मन ना, मन का बात है दादा? इतना सोचते आपके बारे में। भाई देखो यार, मैं वीडियो डालता हूँ, हालांकि पर जीवर जी से कह देता हूँ, वो हंसी मजाक में कहता हूँ गा, मैं आज तक ऐसे मारे नहीं हूँ। मारे हूँ अभी तक? अभी तक मारे हूँ? देख, ये ना हमेशा नहीं इसने करते। मैं ना एकदम हंसी मजाक में मतलब रहना चाहता हूँ दोनों जन। मैं हाँ, एकदम देखिए, ए, बेचारा एकदम, एकदम हे मानत अपन आप ला गा। हाँ, ये मन एकदम अजीब अजीब कमेंट करथे कि बहुत ख्याल रखते संगवारी हो। यहाँ तक कि ये भी बोल देते, तोला तो ओकर से अच्छा पति मिल जातिस। वाह। भाई, तो ऐसा मत बोलो ना यार, महूँ कुछ कम नहीं हूँ भाई, मैं सलमान खान, शाहरुख खान साइड में। नहीं, मैं अलग। ओ मन अच्छा ओकर से अउ अच्छा यानी तो का, ये बता, भूत भावन भोलेनाथ जेन हा ए, नहीं, मोर हाथ हाथ पिरा गे। पढ़ात रहे ना मन हा कथा में। हाँ। जेन हा निर्वस्त्र रहाय, बगला बूथा सन किंजरे, जेकर माँ बाप के ठिकाना नहीं है, ओला पार्वती माता जेन अतक बड़े राजा के बेटी है पसंद करिस। तहू समझ लो न भाई, अहू राजा के बेटी है। मोर तो माता पिता है, लेकिन महू भूत भावन टाइप से हल्का फुल्का घूमत रहस। इसने बोल सकथन। तब का हो गए भाई? नहीं, संगवारी मन का कहीं फालतू फालतू वीडियो बनाथे कहीं, तो चलो मेन टॉपिक में आथन संगवारी हो। ऐसे कुछ नहीं है, मैं बहुत ज्यादा खुश हूँ यहाँ आके। हाँ, माँ पापा मन के दूर होए के थोकन दुख तो है, वो हर बेटी ला रहिथे, चाहे कतको अच्छा घर में जाए, कतको बड़े घर में जाए, है ना, कतनो भी ज्यादा सुख मिले ससुराल में, लेकिन कहीं ना कहीं माँ बाप के खोए के दुख तो रहिथे। काबर कि वहाँ पूरा 25-26 साल ह बीते रहिथे। मैं माँ बाप के बारे में ज्यादा नहीं गोठियाऊँ, काबर कि मैं कोन कोन आए ढले तो। अउ हमर बीच आहे संगवारी हो ए दे, का कथे, हमर पीयूष भाई ह, अउ आज बेचारा ह पूरा नहा धो, नी नहास भाई, बता दो ना। सुबह का आहे, ए ना, कोई कोई सगा आ रहिस, तो ओकर मन साथ सुबह का आहे, बेचारा नहाए घलो नहीं है। अउ ये ह गाइड करती, त यहू कुछ कुछ काम करत रहिस हे, तो ओकर सेती। त चल भाई, एक आध ठन गाना सुना दे गा, चल। नहीं, संगवारी मन कहीं फालतू फालतू वाला वीडियो बनाथस कहिके, त चल भाई के बारे में बतात हूँ, ये अछोटी रहिथे, अउ एला मैं कलक के दुनिया से ही मिले रहे हूँ, से काम से। और ये मतलब देख नहीं सके, हाँ। लेकिन कला क्षेत्र में थोड़ा बहुत जुड़े हुए हैं। तो चल भाई, गाना गा दे, चल। चल, का गाना गा? के मन मोहनी मोर दिल के, तैं जोगनी वो ठुमुक दान के। टाड़ा टंग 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 टंग। ये मन के मन मोहनी मोर दिल के, तैं जोगनी वो ठुमुक दान के। हाय रे ठुमुक दान के। तोर काया पलट गे वो मया ला डार के, मया ला डार के। तो तोर काया पलट गे वो मया ला डार के, मया ला डार के। अड़बड़ तैं गोठियाथस, तोर मन के भरम हे गा ठुमुक दान के। टाड़ा डंग डंग डंग। अड़बड़ तैं गोठियाथस, तोर मन के भरम हे गा ठुमुक दान के। हाय गा ठुमुक दान के। पहिरे हँव चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। पहिरे हँव चूरी खिनवा गा तोरेच नाम के, तोरेच नाम के। त ये दे संगवारी हो, इसने ताय हँसी मजाक, आप मन ऐसे मत कहो कि फालतू फालतू वीडियो, बस मूड फ्रेश करे बर, है ना? एक ठन हमन गाना गा देथन मस्त वाला। अच्छा, का गाना गाबो? एक साथ। अच्छा, अच्छा, हाँ। अरे हाँ। तैं मोरे। अरे मैं तैं मोरे नहीं भैया, मैं तोरे। तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी। तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। तैं मोरे, मैं तोरे, मैं तोरे, मैं तोरे। तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी। अउ ये दे संगवारी हो, अउ मस्त हमर भाई बहुत अच्छा गाना गाथे, अउ मस्त जोंक के गाथे ना दिनेश भाई, हाँ। दिनेश भाई गाना ला। हाँ। एकदम फिट खाथे हर गाना। हाँ, नहीं, अउ ये भी भाई कहाथों, हम पीयूष भाई है। कोन गाँव के रहथस भाई? बता। अछोटी। अछोटी। कदे अछोटी? नहीं यार भैया। कदे अछोटी रहिथे? यही अछोटी। दा अछोटी रहिथे। ये दुनिया घूमू कथे मैं। गोल घुमा दे छत पे। अंडा अछोटी, अंडा अछोटी। इनका ख्वाहिश था कि ये दुनिया घूमे, मैं इनको दुनिया घुमा रहा हूँ। वो बेचारा छत में घूम दिस। दुनिया इसके सामने घूम दिया। खूब चक्कर। संगवारी हो, आव मैं देखात हों ना नजारा, मस्त हरा भरा नजारा आगे हे अब, काबर कि पानी गिरे हवय त। ये देखो, ये वाला तरिया म ना एकदम सूखा रहिस ना, अभी पानी पूरा भर गे हवय वे दे। अउ हाँ संगवारी हो, आज हरे गुरु पूर्णिमा, त आप जम्मो झन ला गुरु पूर्णिमा के गाड़ा गाड़ा बधाई हे। आज तक हमर जीवन में हमन जेकर से भी जो कुछ भी सीखे हन, खास करके मैं ह पापा सन तो सीखेच हौं। सबसे पहिली मोर बबा सन सीखे हों, तो बबा हे, मोर भाई हे, मोर, का कथे, सिया के राम मानस परिवार के जतना भी सदस्य हे, ओकर मन से मैं बहुत चीज सीखे हों। अउ संगे संग म सबसे पहिली मैं छेरछेरा में जात रहे हों, तो छेरछेरा के जतना झन भी गुरुजन हे, ओकर मन से सीखे हों। ओकर बाद लोक रागनी में गे हों, तो लोक रागनी के भी जतका झन भी गुरुजन हे, ओकरो मन से सीखे हों। ओकर बाद में रंग सरोवर में गे हों, ओकरो मन से कुछ ना कुछ सीखे हों। अउ संगे संग म स्कूल में तो सीखेच हन, है ना, स्कूल के सबो मन तो गुरु रथे। अउ खासकर ए दे साहब हे, एकरो सन में कुछ कुछ सीखे हों। का सीखे हों? का सीखे हों? का सीखे हों गा? बता, का सीखे हों? हैं? मोर से कुछ नहीं सीख सकत। अब बिगड़ जाबे ते। लेकिन मैं त कम से कम उहीच ला सीखे हों। लेकिन सीखे हों, लेकिन सीखे हों। नहीं गा, ऐसे नहीं है। मैं ना हर परिस्थिति में खुश रहना तो मतलब शुरू से सीखे हों, लेकिन यहाँ आए के बाद अउ ज़्यादा मोला एक अच्छा गुरु के साथ, एक अच्छा पार्टनर के साथ एक अच्छा गुरु भी मिले हे, ऐसे भी हवे, है ना। कुछ ना कुछ जैसे शब्द वब्द रहिथे ना, कुछ ना कुछ हे, तेला मैं ह एकर से पूछथों, कुछ भी करथों। हर कोई से कुछ ना कुछ सीखथन गा, ऐसे नहीं है कि नहीं सीखे हन, है नी। अउ आरी आप मन ला लाल किला दिखात हों, लाल किला। आप मन हमर रामायण में ना चंदू भैया देखथो, पैड मास्टर, ओकर मन के घर हरे लाल किला हा। कहाँ दिखी? ए दे, ए देखो, ए लाल किला, पूरा लाल किला जैसे हावय ना। अउ ये हे नजारा छत में। आगे गंजपारा दुर्ग और ये माता सीता के जुड़वास चलत हे। एकदम मस्त है यहाँ पे, मतलब शीतला माता, शीतला माता सुंदर ही रहते हैं, लेकिन यहाँ कुछ मैंने पहले भी कहा था, तो आइए, के बीच में बता देना चाहता हूँ। एक बार हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका रंग सरोवर, है ना, रंग सरोवर छत्तीसगढ़ी लोक कला मंच के गायिका मालती निषाद, मालती निषाद दीदी के आगमन हमर मन के बीच में हो हे। ओ, एकर बाद आप मन के बीच में आही, तो आगे ही हो, आप मन एक समाप्ति करता हूँ। बाकी 4 बजे तक एक साथ, एती आए। एक साथ, एक साथ। दुर्गा मैया।